श्रद्धा हो जाथे। त वो दिन ले याद कर कर हृदय दुखथे मोर, हे माई, देख, कतका कृपा कर दे, आज मोला कहाँ बइठार दे, हे नहीं? अउ जनता अपन कतका चीज ला मोला दे दे, हे नहीं? ओकरे कृपा हे, मोर कोई रुपया नहीं रहिसे, आज भगवान के दया, तो तीन-तीन जगह महल बन गे। हाँ, जनपद में महल बने, छुरा में नगर पंचायत, हे नहीं? फिर पंचायत में कुड़ेरा दादर, फिर जिला गरियाबंद। हाँ, एके जगह रथन, 15-15 दिन में घूमत रथन। चलो रे, पिकनिक मना के आबो। अब हमर घर में मनाबो पिकनिक जी, दूसरा घर थोड़े। अब रे, तीन-तीन जगह घर बना दिस, त साइकिल में भी बढ़त रहे। मालिक के अइसे दया, मोटरसाइकिल 12-13 हजार के गाड़ी में घुमात हे। काकर कृपा हे पूरे। त एक कनी हमन कहीं तो कोनो सगा आ जाए, त आलू लाने बर मुश्किल हो जाए। आज मालिक के अइसे दया, रोज 10 झन आदमी रोज भोजन पात। त चार झन बनिहार रोज लगे रथे। त अभी अगले नवरात्रि तो ट्रैक्टर निकाल दो, देखे दे। अब 8-10 एकड़ जमीन होगे त कइसे करबे गा? हमर कर 1 रुपया नहीं रहिस, लेकिन 8-10 एकड़ जमीन होगे। अब वो ट्रैक्टर निकाल दो। त 15-20 लाख हमर गांव का तो घर, ओतका बर ट्रैक्टर नहीं, ततका बर मोर घर। अब खड़े रथे ट्रैक्टर, हमको क्या है, जोते क्या है, हम खड़े रहेंगे। त हमर खेत ला जोते बर ले हन का, दूसरा के बनी करे बर थोड़ी लेकिन भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बात हे, मालिक के दया हे। ये रामानंद साहू जी की ओर से द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टिया, साक्षी अउ भूती अउ चेताली, विश्वकर्मा परिवार की ओर से 100 रुपया अउ नंद कुमार साहू कजरा बांधा से द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। शेष नारायण उमा शंकर बरबसपुर अउ बुझो बुझो गोरखनाथ, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले वो भजन ला करबो त फिर आरती तैयारी, काबर भोजन बन गे हे, हे नहीं? आवाज ज्यादा आदमी, समय ज्यादा लगे भोजन। बुझो बुझो गोरखनाथ अमृत बानी, बरसेल कमरा भीगेला पानी जी। बुझो बुझो गोरखनाथ अमृत बानी, बरसेल कमरा भीगेला पानी जी। बुझो बुझो गोरखनाथ अमृत बानी, बरसेल कमरा भीगेला पानी जी। बरसे कमरा भीगेला पानी, बरसे कमरा भीगेला पानी जी। बरसे कमरा भीगेला पानी, बरसे ओ बुझो बुझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीगेला पानी जी। बुझो बुझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीगेला पानी जी। तरी में घैला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। अइसे पानी बोथन, त पानी ऊपर में रथे, घैला ह तरी धार रथे। त तरी में घैला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी। महतारी गोद में लइका खेलथे दादा, लेकिन गोरखनाथ ऊपर उल्टा वहाँ चलथे। तरी में घैला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। बुझो बुझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीगेला पानी जी। बुझो बुझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीगेला पानी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, तो आइए आरती में सब खड़े हो जाएंगे अपनी जगह पे, मध्यान्ह आरती और दूसरा पहर राम विवाह और चढ़ोतरी कार्यक्रम में आप लोग सब अपन तैयारी करके आना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।